जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। तो छत्तीसगढ़ म लगातार कोनो न कोनो प्रकार के ग्रामीण लोगन ला समस्या के सामना करे ला पड़त हे। बता दन, रायगढ़ जिला के खरसिया क्षेत्र म ट्रांसपोर्टर मन के द्वारा डस्ट ला बीच रोड म फेंके जावत हे। अउ ये जो डस्ट के उड़े ले जो लोगन हे, अवैया जवैया आम लोगन, ओमन डस्ट ले काफी परेशान हे। असहनीय डस्ट हे, सांस लेहे म तकलीफ होवत हे, अउ हवा चले ले ए जो डस्ट हे, वो पूरा उड़ के गांव म भी बगरत हे, जेकर ले स्वास्थ्य म भी प्रभाव पड़त हे। बता दन के रायगढ़ जिला ह एक औद्योगिक जिला हे, अउ यही उद्योग ले ये जो राखड़ हे, ओला डंप करे जाथे, कोई भी जगह फेंक दिए जाथे ट्रांसपोर्टर मन के द्वारा, जेकर ले वो जो क्षेत्र के ग्रामीण हे, उमन ला समस्या के सामना करे ल पड़त हे। धूल के भरमार रोड म देखे जा सकत हे, पूरा धुर्रा लोगन मन के आँखी म घुसरत हे, नाक म घुसरत हे, जेकर ले ओकर स्वास्थ्य म कई प्रकार के परेशानी आवत हे। बीच रोड म ही ट्रांसपोर्टर मन के द्वारा जो राखड़ हे, फ्लाई ऐश, ओला कोई भी जगह डंप कर दिए जाथे, जेकर ले आम लोगन के जनजीवन हे, वो प्रभावित होवत हे, अवैया जवैया लोगन मन परेशान होवत हे। हमर न्यूज़ 36 के रिपोर्टर लगातार एक खबर के कवरेज करत हे, लगातार डंप करे जात हे रोड म डस्ट, फ्लाई ऐश, जेकर ले ग्रामीण मन काफी प्रभावित हे। लोगन मन के स्वास्थ्य म गड़बड़ी आथे। यही खबर म ज्यादा जानकारी बर खरसिया ले हमर डिजिटल रिपोर्टर मंगलेश डड़सेना जी जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। मंगलेश जी, डस्ट ला कोई भी जगह रोड म फेंक दिए जात हे, काखर द्वारा ये डस्ट ला फेंके जावत हे अउ कोन जगह के पूरा मामला हे? ये जो मामला हे हमर खरसिया ब्लॉक में, खरसिया ले लेके चपले तक बा, एक रोड के निर्माण नरंगपुर के कोनो ट्रांसपोर्टर द्वारा किए गए। जी मंगलेश, बात करबो लोगन मन के परेशानी के, कोन तरह के समस्या आथे उमन ला ए डस्ट ले? भैया, ये जो डस्ट हे, ते ह बीच सड़क में डंप किए गए हे, तेकर से मनखे ला अवई जवई में भी दिक्कत आथे। और साथ ही भैया, जैसे कि गर्मी के महीना हे, तो जब भी हवा चलत हे, तो डस्ट हे तीर तखार के खेत खार में जाके फसल भी बर्बाद होथे। और ये डस्ट के उड़े ले भैया घटना होए के भी संभावना बहुत ज्यादा बढ़े। मंगलेश, बात करबो डस्ट के, कोन सा जगह म डस्ट ल फेंके जावत हे, एकर बारे में थोड़ा विस्तार से बता, कोन जगह के मामला हे? भैया, खरसिया ब्लॉक में गांव हे बसरगते, तो बसनाझर, फुलबंझा, आमापाली और बेंदोझरिया के में भैया, इमन के खड़े डस्ट ल डंप किए जात। जी, कितना टाइम इमन डंप करथे मंगलेश? भैया, अंधियारी के फायदा उठा के रात में ही डस्ट ल डंप करे जात हे। अगर कि दिन मान तो कोई कर अभी डंप नहीं करे सकत हे, और रात के अंधियार भी रहथे और डहर भी सुन्ना रहथे, तो रात के मन डस्ट ल डंप करता। जी मंगलेश, एक बात अउ जानना चाहबो, ओ क्षेत्र के जो भी जनप्रतिनिधि हे, ग्राम पंचायत के सरपंच होही, उ मन ह ए बात ल नहीं उठाथे का कि कैसे ए तरह ले धड़ल्ले से कोई भी जगह डंप कर देवत हे, जेकर ले आम लोगन मन के समस्या बाढ़त हे? उ मन के का कुछ कहना हे ला लेके? आखिर उंखर गांव म आके ये तरह ले डंप करना, ये बड़े सवाल हे, अउ इमन ला मना भी करना चाहिए। उ मन ए मामला ला लेके का कुछ कदम उठाथे, मंगलेश जी? भैया, गांव के जनप्रतिनिधि मन के द्वारा ये मामला ला लेके कई बार उच्च अधिकारी मन ला आवेदन दिए गए हे, लेकिन उच्च अधिकारी मन के द्वारा कोई भी कार्यवाही नहीं करे जात हे। जी मंगलेश, ए तरह के समस्या दिन ब दिन कोनो न कोनो के प्रकार ले आते रहिथे। अब देखे वाला बात होही कि सब चीज ले कब निजात मिलही। फिलहाल ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। त ए रिहिसे रायगढ़ जिला के खरसिया क्षेत्र ले, जिहां ग्रामीण मन ह धूल, डस्ट, फ्लाई ऐश ले परेशान हवय। अउ ग्रामीण मन ह मांग करत हे कि जो डंप करे जाथे डस्ट ला, एला बिल्कुल एला नहीं करके कोनो अउ जगह डंप करे, जेकर ले ओका परेशानी के सामना मत करे ल पड़े। अउ बेरा हे ब्रेक लेके, देखत रहा न्यूज़ 36।